गौर करें, हाथी के सूढ़ बा, ए बात पर ध्यान दें। लमहर कान बा, बड़े बड़े सूढ़ बा, हाथी के मुड़ी बा, आदमी के देह बा, देहियो भी तो सुंदर नहीं के। गणेश जी के शरीर उभड़ खाभड़ बिया, पेट बा तो नदकोलस निकलल बा, बुझाला कि आंगनबाड़ी के तसला हो। आ तबो पहिलिका पूजा भइल। और तनी धीरे मिठाई, ऐसे हमनी के साबित होता, शिक्षा मिलता कि हमारा देश भारत में रूप के पूजा ना, गुण के पूजा होला, विचार के पूजा होला, व्यवहार के पूजा होला, चरित्र के पूजा होला, कर्म के पूजा होला। खूब राउर सुंदर चेहरा होके, राउर कर्म बढ़िया नहीं के, विचार बढ़िया नहीं के, चरित्र बढ़िया नहीं के, केहू ना पूछी। चेहरा कैसनो होके, कर्म बढ़िया बा, विचार बढ़िया बा, चरित्र बढ़िया बा, वो व्यक्ति के पूजा होई। जिस मानव के अंदर गुण नहीं है तो रूप व्यर्थ है, जिस मानव के अंदर गुण नहीं है तो रूप व्यर्थ है, साहस नहीं है तो शस्त्र व्यर्थ है, विनम्रता नहीं है तो विद्या व्यर्थ है, सही उपयोग न हो तो धन व्यर्थ है, परोपकार न करने वाले को तो जीवन ही व्यर्थ है। कबो पूजा भइल बा तो परमार्थी के भइल बा, स्वार्थी के नहीं के भइल, त्यागी के भइल बा, जेकर अंदर त्याग के भावना बा। वो गणेश जी से शिक्षा मिलेला। धन खूब होके धर्म ना जुड़ल होके तो धन बेकार बा, खूब संपत्ति बा, स्वास्थ्य राउर निमन नहीं के तो संपत्ति बेकार बा, संपत्ति भरल बा, स्वास्थ्य हीन बानी। रसगुल्ला खाए के मन बा, डॉक्टर माना कैले बा कि खइला तो 420 शुगर बढ़ जाई, तो संपत्ति कौन काम। परिवार बा और परिवार में विश्वास नहीं थे, वो परिवार कौन काम ना। पूजा करे चलनी, भाव नहीं थे तो वो पूजा कौन काम। गीत के भाव, हथिया के सुह बोला आरे मानुषा के तानवा, सब देवतन में होला पहिले पूजनवा। ए बाबा बाबा हो पहिले पूजनवा, बाबा हो कहना दे चरण में चढ़ाइए बाबा, चरण में चढ़ाइए बाबा, श्रद्धा के सुमन के। भाई हमारा नेताजी आरजेडी के मने परिवार में बनी वरिष्ठ नेता भाई हमारा ग्राम पद्मिनिया बच्चा जादव जी बहुत बहुत पुरस्कार देनी, हार्दिक स्वागत अभिनंदन बंदर रही। लेकिन कहे के बा चरण में चढ़ाइए बाबा, चरण में चढ़ाइए बाबा, श्रद्धा के सुमन के। आ करी सुमिरन हम तो गौरी के ललन के, करी सुमिरन हम तो गौरी के ललन के। माता गौरी पार्वती पिता महादेवा, राम हो रामा। माता गौरी पार्वती पिता महादेवा, राम हो रामा। रामायण के भोग लागे संत कर सेवा, राम हो राम। गीत के लास्ट भाव, एक बाद एगो दूगो वंदना, कहे कि नचनिया भी आइल बड़ी सो, बारात के प्रोग्राम हो तो तनी रंगा रंग कार्यक्रम होई। हाँ जी, बाकी तनी सुमिरन वंदना है, एक आध गो हो जाए। लास्ट गीत के भाव बा, गणेश जी के पहिलका पूजा भइल, शिव पुराण में कुछ अलग लिखल बा, रामायण के लिखनी के अनुसार बताओ तनी कि पहिलका पूजा के कारण का हो। तुलसी बाबा लिखत तनी कि महिमा जा सुजान गणराऊ, प्रथम पूजियत नाम प्रभाऊ। बहुत बहुत पुरस्कार, तनी परिचय दे दिए। डॉक्टर कमलेश यादव महुली, सुनी ना लड़का के लगिला। अच्छा बड़का बाबूजी है नो, बहुत बहुत पुरस्कार देनी, हम प्रणाम करत। हाँ हाँ
लड़का के बड़का बाबूजी वीरेंद्र भाई भाई हमें का के डॉक्टर है भाई के साथी होता नु काहे के चेहरा एके लेखा मिलल है त हमरा बुझाइल मवेशी के डॉक्टर रोका हो रोका तनी धीरे ई भतीजा के शादी होता भतीजा बाकी चेहरा तहार मिलता हाँ हो सकेला चली कोनो बात नहीं के हाँ कोनो बात नहीं के माने खानदान पर जाला भाई भतीजा एक बा कोनो बात हम शिकायत थोड़े करते में कि चेहरा तोहरे मिलता भाइयों तारा लेखा होई है भाइयों तोहरे लेखा होई है गीत के भावा आई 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 महारानी जी बैठे आई परिवार पर ध्यान नाश्ता तले कली एगो आई घोके सहारा खातिर डांसर बनारस से बोलो नहीं है आज वेनो देख लो ध्यान दो इनकर पटरी के जरी घर हो ए कहाँ रह जा पहिलका पूजा के कारण राम नाम जप के राम नाम लिख के तनी परिचय हो जाए नामों बता दिए अच्छा भैया टूना जादव महुली हमरा के सैकड़ों रुपया के पुरस्कार देनी हार्दिक स्वागत रही राम नाम लिख के आरे घूमी गई जब से पहला पूजा के अधिकारी भैनी तब से धिकारी भैनी तब से जय हो व्यास राधा कृष्ण दास रौरा चरण के तो करे सुमिरन हम तो अरे गौरी के ललन के करे सुमिरन हम करे सुमिरन हम तो गौरी के ललन बहुत बहुत पुरस्कार मिलल हार्दिक स्वागत अभिनंदन है अब एगो देवी जी के गाई एगो मात्र और कहे कि ये कहू अगरबत्ती से पूजा हो जाए बैठा ठौनी आ जाता रहा पहला अरे गाय बड़ा कोट में एक कहू अगरबत्ती से पूजा हो जाई कब जब मन विचार शुद्ध रही तब आ मन विचार शुद्ध ना रही तो अगरबत्ती के फैक्ट्रियो जरा देव भगवान के कृपा ना काहे कि तुलसी बाबा लिखत कि निर्मल मन जन सो मोहि पावा आ मोहि कपट छल छिद्र न भावा जेकर निर्मल विचार बा उनाही अगरबत्ती दिखाई ओकरा पर हम खुश रहिला आ नहीं तो मन में करोड़ों प्रकार से माने करोड़ों प्रकार से पूजा करो मन में मैल बैठल बा तो भगवान के कृपा ना भगवान के दया ना हो ऐसे मन शुद्ध राखी मन स्वच्छ राखी इना कि राम राम जो पा ढहल छ दिवाली टॉप ऐसे कोनो फायदा नहीं कोनो फायदा नहीं के रघुपति राघव राजा राम जेल में गोइले आसारा कोनो फायदा ना ई तो अंत भक्त लोग कहते कि एक लोटा चाहा दो जल हो जाई संशय समस्या के हल अच्छा विचार करी एक लोटा चाहब तारा जल आ मन में रखले बड़ा 1000 छल तो कैसे हुई तारा समस्या के हल सोचे वाली बात भैया एक लोटा चाहब तारा जल आ मन में रखले बड़ा 1000 छल तो कैसे हुई तारा समस्या के हल हम कहते नहीं जैसन करब करनी वैसन के पैब फल चाहे कतनो चढ़ा लो तू यही से तुलसी बाबा लिखले कि कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करनी तास फल चाका भाई शिव नारायणी के व्यास फानी जी हार्दिक स्वागत अभिनंदन है जा बैठल तो होने बैठल एगो गीत लास्ट में तनी देवी जी के रहो खड़ हो जाए कुल नाश्ता का प्लेट भुलवा देवे के बा अब कहले रहते तो हम परेश कॉल कपड़ा छूट गइल तारा जवाब नहीं खे डांसर के तनी देख ले ई डांसर रवा कहना न कोई रहे ना ओ घरी ई वीरेंद्र जी खातिर स्पेशल मंगौले बने हां डिलीवरी होके करा है कम बोल लो
ओझा जी भक्त माता रानी से कहले के भाई ए भाई हर नौ दिन में ए जी नौवा रूप के आहे हो खेला पूजा नवा काहे कि निमिये पो झूले 9 दिन में 9 गो रूप के पूजा होला प्रथम शैलपुत्री द्वितीय ब्रह्मचारी तृतीय चंद्र घंटेति कुष्मांडेति चतुर्थकम पंचम स्कंद मातेति षष्टम कत्यानि च सप्तम काल रात्रि महागौरी च अष्टम नवम सिद्धदात्री 9 दुर्गा 9 गो रूप के 9 गो दिन में पूजा होला उहे भक्त कहले का हर 9 दिन में ए जी हो खेला पूजा नवा कहे कि निमिये पो झूले निमिये पो झूले एली हो झूला नवा निमिये पो झूले एली हो झूला नवा निमिये पो झूले ए कहवा बिलो मल्लू रे माई बड़ी कहवा बिलो मल्लू हो कहवा बिलो मल्लू रे माई बड़ी कहवा बिलो मल्लू हो ए माई हो लोहे को हवा लड़के को लता झपका राउर बाट जो हुए हो ए माई हो लोहे के हवा लड़के को लता झपका राउर बाट जो हुए हो ए आवत रहनी रे सबका आवत रहनी हो ए आवत रहनी रे सबका आवत रहनी हो ए सारा लेके हानिया तो बल लौकुश भाई हमारा ग्राम बेला से सैकड़ों रुपया के पुरस्कार देने दुल्हे सरकार के चाचा जी बानी बारात मलिकार वीरेंद्र यादव जी भी हमारा के और डांसर कलाकार के पुरस्कार दे के मान सम्मान बढ़ौनी भगवान ही तेरी राउर पद प्रतिष्ठा बनौले रखो लौकुश भैया महतारी के ममता का हो लइका रोवेला माई गोदी में उठा के आंचल से मुंह पोछ दली लइका चुप हो जाला एकर मतलब कि जवन सुख माई के आंचल में बा उ सुख ए संसार में कहीं नहीं हम जानत नहीं बीजे करावे के कहब बीजे हो गइल बा सब जाई सब है हम जानत नहीं हमने के भविष्यवाणी जाने ले उहे न अब तू जाने ले जा कुल है जा का करबो हम रोको हो माई गोदी में उठा के आंचल से मुंह पोछ दे लइका चुप हो जाला एकर मतलब कि जवन सुख आंचल में बा माई के उ सुख है संसार में कहीं नहीं के आ आंचल के सुख नेताजी हमनी के मिलल बा अभी के लोग के मिल रहल बा लेकिन हम अंदाज करो तनी अनुमान लगाओ तनी कि 20-25 बरिस के बाद जे तरी पश्चिमी सभ्यता हावी होता हमारी ही आगे आने वाली पीढ़ी माँ का आंचल का सुख नहीं पाएगी हमारी ही आगे आने वाली पीढ़ी माँ का आंचल का सुख नहीं पाएगी क्योंकि जींस वाली माँ आंचल कहाँ से लाएगी सही बात देखे के मिली आवे वाला दिन में ही देखे के मिली भक्त कल के भाई का कि 9 गो करा हवा नरियर 9 गो चुनरिया अरे 9 गो करा हवा नरियर 9 गो चुनरिया तो 9 गो कला सब धोके पूजेला पुजरिया 9 गो कला सब धोके पूजेला पुजरिया अरे ऋषि मुनि
हमारा डॉक्टर साहब और संगे संगे सरपंच साहब हाँ बहुत बहुत रुपए के पुरस्कार देने हार्दिक स्वागत अभिनंदन रही। रमेश जी आई बैठे। हाँ भैया देखो ये अरे ऋषि मुनि संत राउर रमेश ठाकुर जी सोहरा बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक स्वागत। जय हो जय हो। अरे करल पूजा नावा कहे के निमिये प झूले निमिये प झूले एली हो झूला नावा निमिये प झूले एली हो झूला नावा निमिये प झूले ए तो हके चढ़ाइयो मैया चुनरी नरिया रावा हो के हो मैया तो हके चढ़ाइयो मैया चुनरी नरिया रावा हो के हो मैया सबो धल मैया के दके सबो धल मैया के दके रावा हो के तो हके चढ़ाइयो मैया चुनरी नरिया रावा हो के हो मैया तो हके चढ़ाइयो मैया चुनरी नरिया रावा हो के गाना हो मैया तो गाना मैया चली भाई बारात के तरफ से फिर हमारा के पुरस्कार और डांसर कलाकार के मिलल बारात लयदार बिया। हाँ जी बहुत बहुत पुरस्कार मिलल हार्दिक स्वागत अभिनंदन रही। का करब अभी परसों को गौनई गावत रहे जब बरियाते में जन्नी किसुन भाई परसों के बात है परसों तरसों 2-3 दिन भइल गौनई गावत रहे जब बरियात में आ जब देखनी जे का के तनी संगतिये के से बरियात गई रहे लेट ले रह गन जे कहलो कि ना नेताजी विदाई हो जाई बरियात तब तू लोग जाई ब्यास के भाव से नहीं खलो आइल बड़ा लोग संगतिया के रूप में भइल के भाई ठीक बा रह जाइल जाओ देखनी का के लड़की विदाई भइल सूट डिजायर गाड़ी रहे स्विफ्ट डिजायर मलिका भइल सूट कहा चाहे स्विफ्ट कहा जौन जेकरा बुझाला। अब जानी बैठा भैया बैठा 1 मिनट है सुन लते जाई हा ए बार्मिक बात है बैठा ना मेन मोहड़वे पर चल देता रह। अब जाने की बैठा बैठ गए। अब सीट डिजायर गाड़ी रहे लड़की विदाई भइल भाई आ देखनी जे कि दूल्हो अपन आंगन में सोया के अब जाए के तैयारी हो गई तब हमने के रह जाए ने बरियातों के विदाई हो गई आ फरकवा समयना के 10 डेग फरका गड़िया लागल है आ वही पर लड़का लड़की दोनों बैठल रहन से लड़की रोवत रहे केहू के विदाई हुई बेटी बहन चाहे हमार होके भराउर होके केहू के तो बेटी बहन रोवेली सो आ लड़किया के रोवल देख के दुल्हवा जाने की लागल भकार पर के रोवे अब तो लड़कियों से बेसी दुल्हवा रोवे लागल लोग कहे लगल कि भाई एकरा का हो गइल लड़कियों को बुझाइल कि हमार शिकायत होता धीरे से कहनिया से कलस की ए जी रवा काहे रोवता ने दुल्हा कलश की तू काहे रोवता रू लड़किया कलश के हम तो ये सो रोवता ने कि हमारा से बाबू माई भाई भौजाई बहन सब के छूटता आ रोवा काहे रोवता ने दुल्हावा कलश की तू ऐसा नु रोवता रू कि तहर बाबू माई भाई बहन सब के छूटता आ हम ऐसे रोवतनी कि हमारा के काल चलबू तो हमरो बाबू भाई माई बहन से तू छोड़वाइए के मनब छिपा जेने तेने करा देबू ये दादा। तो चली ये हंसे खातिर तनी भइला ए घरी ते ब्यास के ऊ हंसे में गाड़ी दे तले सो आ ऊ फुहर बोलत रहे सब के हमनी के ना मधुर कटाक्ष होई आ हंसे खातिर कोई गो हंसावे के तरीका बा आ ये घरी ऊ ब्यास उठता तो वो ब्यास के गाड़ी देता आ ऊ उठता तो उनका के गाड़ी देता मारे रात भर दोनों दादी मतारी करत रहे सो आ जब गा के चल जाता रहे सो जे सुनले बा ऊ ओकनी के दोनों के दादी मतारी बे के हो दे बेटी चोदवा रहो दोनों मार कहां गौनिहार हो गइल बड़े काठ के बेटी बहन लेके आ गौनिहार घूमत कहां जमाना चले खाली सरवा वेद के बात। लास्ट गीत के भाव बा कि हरी हरी निमिया के हरियर पतैया
कि हरी हरी निमिया के हरियर पतैया अरे समक के डारी पर झूलेली हमार मैया रे समक के डारी पर झूलेली हमार मैया अभी हम तारा के बोलत नहीं के नचाई बब हम हाँ हरे जनार्दन गोपाल राउर आरे करले भजानावा काहे कि निमिये पो झूले निमिये पो झूले एली हो झूला नवा निमिये पो लिहो झूला नवा निमिये पो झूले। अच्छा अब एगो तनी हनुमानो जी के गोड़ लाग ले एगो गणेश जी के भइल एगो देवी जी का एगो और देवता चित न धरई आ हनुमत से ही सर्व सुख करई। अब पहिलका युग जमाना कहाँ रह गइल बा पहले लोग पहले भेंट होई तो होई कि राम राम भाई तो उनियो से होई राम राम दू चार हली भगवान के नाम लिया जी आ ये घड़ी नया भेंट होता तो राम राम का कहते से लइका हाथ मिलाओ तेरे से कहते से कि हाय हाय मिले के बेरी हाय या चले के बेरी बाय आई हमने के सनातन धर्म के ना ई पश्चिमी सभ्यता है हाय या बाय हमने के सनातन धर्म हम लोग नमस्ते करी बड़ जेठ जे रही ओकर दोनों चरण छू के प्रणाम करी लोग चरण के धूर माथा पर लगाई लोग आ एक घड़ी के लइका चरण का छूते ले चाहे हमार लइका हो के भराउर लइका केहू के लइका हो के चरण नहीं खन सची वो एक हाथ ऊपर ठेहुनवा पर ठेकावत रे सो अब तो चरण छोड़ के ठेहुना छुए लगले सब आवे वाला दिन में अब कौन ठेहुना छुए सहरिए जी जा आ वो ठेहुना छू के कपार पर नहीं खन से ले जा दिल पर ले जाते रहे तो हमारा बुझाली कि प्रणाम नहीं खन सकर यह मनावत तेरे से कही तार ठेहुनवा भस जाओ कि हमारा है दिल के तसल्ली मिल कहाँ जमाना चली गई एगो कवि लिखले कि ये विधाता युग केने केने जाता माई बाबू जे पोसल पालन रोज रोज है डटाता शादी के बिहाने भइला से मेहरी के माला जपाता ए विधाता युग केने केने जाता। तुलसी बाबा लिखले उत्तर कांड में कि लड़का अपना माई बाबू के जानी कब ले जले बियाह नहीं के भइल कब ले जब ले नयकी माई नहीं की सही तब ले ताई दो लाइन में हनुमान जी का शॉर्ट में तनी देखो हरे कंचना के थरिया सजा के आहे आरती देखाई इस सोहरा गाँव जौन है वीरेंद्र भाई हमार जन्म भूमि है बलुआ बाकी कर्म भूमि गीत संगीत के स्टार्ट हमारे इजे से बहुत लयदार है गोल से हमने के माने जना घरी सीखत रहे तना घरी ये गोले हमारा संगे दू गोला गावे जाते रहे पहले ट्रैक्टर पर दू गोला गावे जाते रहे जा हाँ जी सही सही जो दू सौ जोड़ी झाल बाजत रहे हमने के गाड़ी के ड्राइवर हो जे के बड़ी बड़ी इतिहास बा कौन चना के थरिया सजा के आहे आरती देखाई तो को पिराई जी के चरण जय हो धन्य मौसा मनाइला हो राम
कपिराई इनकर नाम कंचन है। कंचन माने सोना होला, इनकर नाम कंचन है। हाँ देखा ही बाल कंचन है। इनकर सामान कंचन अरे अरे कुल सोना का पहले बड़ी हुए रूप कंचन। आहा गीत के भाव बा जा ए जन्म में भले सूरज तारा के राख ले बाकी अगला जन्म तू हमरे होई। स्टाफ फोन कइल बता रहा खातिर रोज भगवान कंचन के थरिया रे सजा के कंचन के थरिया सजा के धरिया सजा के आरती देखाई कपिराई जी के चरण मानैला हो राज। कपिराई जी के चरण मानैला हो राज। ए जे एगो गीत हमारा याद पड़ गई, मन ना रहे गावे के बाकी तारा के देख के गावत तनी। भिखारी ठाकुर अपना जमाना में एगो गीत गौले रह, भाई विरोध नाटक में। भाई विरोध नाटक में एगो गीत गौले रह। लोग कहले कि न चले, हम कहले कि न चले ना रचले। भिखारी ठाकुर हमारा समाज के दुष्कृतिया के दूर कैले नाटक के गीत के माध्यम से। आ एक घड़ी के व्यास जो स्टार कहा था वो जितना दुष्कृति बाटे जो ले के समाज में भर देता। ऐसे तो बढ़िया न रह। शेक्सपियर कहा गई पद केहू ना लिहल। भाई विरोध नाटक में एगो गीत गौले रहन का, ए जी हम ना रह काहे ना रहू मौगी खिसिया के कहतिया का, ए जी हम ना रहब जीवन ढाना के घर में। ए हम ना रहब जीवन ढाना के घर में। बहुत बहुत पुरस्कार हमारा वीरेंद्र भाई, हार्दिक स्वागत रही। रमेश जी, जुवन ढाना के घर, जुवन ढाना के घर, जुवन ढाना के घर में। लोग डाढ़ हिलावत ताल में चल दबा नाच हो जाई। बहुत बहुत पुरस्कार देनी, बहुत बहुत पुरस्कार। बारात मलिकार बनी प्रणाम। ताल में चल दबा नाच हो जाइए नेताजी। जुवन ढाना के घर, जुवन ढाना के घर, जुवन ढाना के घर में। ए हम ना रहब जुवन ढाना के घर में। ए हम ना रहब जुवन ढाना के घर में। कपिराई लास्ट गीत बा, लास्ट अंतरा बोल देता नहीं कहे कि हमें सेहरा गीत भी एगो गावे के बा तो लास्ट भाव बा। बहुत बहुत पुरस्कार देनी। लड़का के बड़का पापा बानी, प्रणाम करबे धरती के जयकार। मनियो के मान सम्मान दे। लड़का के बाबूजी बानी आही दादा वहां का लोग बना कोरिया। लड़का के पिताजी तनी आई हमनी के गोल में आई तनी हमनी भेरे आई तनी ई नहीं खेनु
मन में कह नहीं शंका नहीं खनु कि हम हैं लड़कवा के बाबू कि ना हैं। बारात मलिकार तनी अच्छा चल अभी बहुत टाइम बा ये हंसे खातिर कहनी है ऐसे हंसत नहीं कि वीरेंद्र जी हमार भाई लगले तो लड़का जौन बड़े तन एक नेता से हमारे रिश्ता में बेटा लगल है वीरेंद्र भैया के भाई हमार भाई लगल है तो मजाक रिश्ता से तनी कइल जाला। गीत के लास्ट बा भरल सभा में भरल सभा में भरल भरल सभा में भरल सभा में भरल सभा में आई लाज के बचाई रौरा चरण हो बाबा में सिरवा के विदेशिया लवंडा के नाच तनी देखाओ एकदम पाल तान के कंचन तनी पाल तान के देखाओ मारा है तिरछी तो एकरा के हे पो हाँ कि रहुरा आहे चरण में सिरवा के अरे झुकाइला हो भरला सभा में रोल में वो मौसा ना रहे तो एक बाद नाच का हो कपड़ा हिला दे नाच हो जाइए घरे ब्यास डाल हिलाओ तेरे से हो गई है ना भरला डाल ना हिली कंचन आ ढेर मेहनत नहीं क्या करेगी तो भाव में खालसा चल देव नाच हो जाई सभा में अरे चढ़ जा मौसा चढ़ जा हो ताल पे चौगुन के ताल पे भरल सभा गिर गइल अरे झलिया हेलो छपका के भाव लागल तने दू हाली हाई जंप क के ऊपर में तने तू आजा लौंडा हाई में आजा लौंडा मौसा ए अरे भरल सभा लाज के बचाइए बाबा भरल सभा में आई लाज के बचाइए बाबा रौरा चरण में सिरवा के अरे झुकाइला हो राम रौरा चरण में सिरवा के रौरा